17th ऑल गोवा गिरदोली पंचायत कप आज चौथी क्वार्टर फायनल आहली आणि आयज हेडलाय सांजे दे आर एल स्पोर्ट्स क्लब विरुद्ध नावेली विलेजर्स युनियन जायतो लोक आलो आयज गेमीक आणि गेम बरी जाली. दोनूय टिमीक जायते चान्स मेळ्ळे स्कोर करपाक पूण नावेली विलेजर्स युनियन तेणी एक गोल मारलो. बाब सेल्विन गोम्स प्लेयर ऑफ द मॅच जाल्लो आहा आणि ते जिखून आतां सेमीफायनलीक पावले. सेमीफायनलीक 6 तारखेर ह्या टोर्नामेंटाची पहिली सेमीफायनल आणि खेळटलेत विल रेड लेजर स्पोर्ट्स क्लब कुर्तोरी विरुद्ध फादर आग्नेलो स्पोर्ट्स अँड कल्चरल क्लब पारोडा. आणि दुसरी सेमीफायनल जावन आसा 8 तारखेर. 7 तारखेर गेम ना कित्याक वार्का आणि शिरोडा फायनल आसा देखून. 8 तारखेर हिंगासर गेम जातली आणि खेळटलेत आयचे जे जिखणार आसा नावेली विलेजर्स युनियन विरुद्ध उगे रायझिंग क्लब. 8 12 23 60 सोवे को बन चेक करता हूं. 57 23 29 60 सोळे कुपन सारखे असा. 7वें कुपन चेक करता. 57 50 57 12 29 60 Next number 2 and 9 29 after 29 6 and 0 60 साडेला उपरांत दामरेला 5 and 0 50 50 रावता 12 23 60 दुसरे कुपन सारखे असा. तीसरे कुपन चेक करतो. 57 23 29 तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर.